सासु ननंद के ही नहीं संगे सासु ननंद के ही नहीं संगे राधा को भेटिले मंतस्वे राधिका अरे पचरंती राय की कर्ण सही अरे पचरंती राय की कर्ण सही मोकर लो सखीरे की निमंते विजय कला काले नहीं की बेले नहीं इतनी सारा तो मैं केंता हसलो लो ए मकरो गुडे कबार गुडे पड़ला जाए नो नेले राती यार का करे तू का कबार पड़ला गुडे कबार नाग मामू का कबार लो कहबेले कहूं और नी कहबेले नी कहूं हां हमको वो ढोंग ने लगे मां कहि दे मां कहि दे नी क्या गो का करी आड़ साड़े मां हैं हां डोर से घा घा काना के डर से सत को थाके हां कहि दे से आगो दुतिका बइले सुनालो सही गुपत कथा कहिबे मुही आगो मते पठे छंती नंदनंदन तुम ठारे तांक रहिছে मन सत पुरुष भ्रमर हे नंद सुद संग बिहारी बहुरंगे मकरलो पूर्व भाग्य थिला तोर आई खाई वाला चली नष्ट चरित्रा आई खाई ना हला কথা কই আইতরে आई खाई बांगरी बहु का करियंता हसोगा इठाना नी होय रे मकरो नइले ना गो इठाना दालतुन खाली दे दिले हई खेरजी साग भात खाब जे हबारे ना गो मामो वाला भी नी सुने पतरा अरे मैं तो बिरा को फोन जाबल और तय मते हंता কথা केंदा কই আইছ ना देखो गो मुगा घता बन बोली भर रे भंजा बोल बुत मुई थनी बोली भाजी काहला से पिला कहबो मोर माई के मते ढोंग लार बे कोई मोर का दोष छ म देखो गो लोग कबार नी करो का गो तोर इच्छा लग हां कर नइला मैं नहीं बोल पूरा मी नी का गो तोर घर चाहनी पिले काहला ओलगा घर चाहट के नी पिए काम बेलु जीव तो हां कर आ नी जीवला नी जंदा কথা ভুল লাইছে না मैं बिरा को फोन जाबल आ तो घता पर बोली जा भजा बुता बोल हला नी हां कोन हले तोर इच्छा लग ए मकरो तबे तो जानू छ मोर स्वामी अछि मोर संसार अछि मैं गुटे विवाहित नारी तुम्हें कहां जानी जानी के मोर सतीत्व के नष्ट करबा लागे चाहू छ कहां बोलू मोर स्वामी अछि मोर संसार अछि मैं गुटे विवाहित नारी तुम्हें कहां जानी जानी के मोर सतीत्व के नष्ट करबा लागे चाहू छ जेन स्वामी टे करछु जे तोर दुख दे रे दादरा पडु छी स्वामी करिछु जे बासी होछे तोतला नहीं गरम नहीं कि नरम नहीं खटो होछे पिढ़ा नहीं खेतो छे खोला नहीं हेटा मुनसटे करिछु एटा बासी भात मुसामरा टे दे दे रानी तो मोरी जुगे ए देख मोर मुनुस के पेटो देख सबला पेट ना लमी छ ना गो आ देख पेट देख आहार होछे बफुनी पेट देख केंदा फुलु जे 3 डोला भात हाबड़े नी कहीं नहीं लगे ना गो मोर मुनसो धर में देख तो बुढ़ी ठाटो मोर घोता घिनी देसी सब दिन सकाल पाले पाटो भाटी के पी जासी मोदो आले भांग देसी खोटो फेर बनासी मोदर सुरे हेडा रे मैं मोदो आ घता हले हां करसु का वेलु मो लागि मोते सुंदर मा ए मकरो हां तबे हेंता কথা নাই कोन लुके जाले मते का बोलबे के का बोलबा तोर इच्छा लगे के का बोलबा ना गो बाबूर मन हले नोनी का करबा नोनीर मन हले बाबू का करबा ए मकरो ई संसार जते भी नारी अछन समस्ते निजर स्वामी थाई थाई कर जी अन्य पुरुष सहित संपर्क रखला हेडा पैसा कमानी निजर स्वामी रा सुहानी हेडा पैसा कमानी हेसी मोर मुनु चाकरी मुई आदे यादे पैसा लगे नि आई जाईटा घरे सुई जे बोल नहीं तेलो আর যাজা রে দুতি কহু অনিতি রে মুহতর শরম नहीं যাজা রে দুতি কহু অনিতি রে মুহতর শরম नहीं
আর পর পিরতি কেড়ে অনীতি বিট পিদুতিল তুই জানিবু কাহি আর পর बोलो কা হউছে বলছে क्या करूं प्लास्टिक যা যা রে দুতি কহু অনীতি রে মহতর শরম नहीं মা পর ভেকড়ি জানবি ওজে কিছু নি আর পর পিরতি কেড়ে অনীতি বিট পিদুতিল তুই জানিবু কাহি আর পর পিরতি কেড়ে অনীতি বিট পিদুতিল তুই জানিবু কাহি এ মকরা আর পর পিরতি কলে রে দুতি নিজ পুরুষ নাথ পর পিরতি কলে রে দুতি নিজ পুরুষ নাথ সে জহি জীব হেব অশুভল হুয়ে অল্প আয়ুষা আর যেতে বিধান কলে অর্জন রে ভেত রহে নাহি এই বকরা ই সংসার যে পরপ্রীতি কলা লক্ষ্য কমালে বিপক্ষে নে ওহে রে বকরা যেতে ধর অর্জন কলে বি নাই ওটে তুমি কাহালে মতে হেরা কাম করবা লাগি কই আইছো মোটা অমরু છે মা আর যেতে বিধান কলে অর্জন রে ভেত রহে নাহি আর পর পিরতি কেড়ে অনীতি বিট পিদুতিল তুই জানিবু কাহি আর পর পিরতি কেড়ে অনীতি বিট পিদুতিল তুই জানিবু কাহি আরে বিটপি হগো মুই নি বলু છે নলে তো লোক লাইন লাগু ছ এ इधर ने लाइन लगा লাইন দেখ সকালে জনে আলে বেলা কে আউছে বেলা কে জনে আলে সকালে আউছে ফের বেলবেলা কে আউছে ফের অদরাতি কি উড়ি আউছেন গাড় শুই টাইম নি পাবা কিনি হই বলে এই বিটপি স্বামী বলা লোক কেড়ে বল লোকটি স্বামী কি চিনতে পারিছ আর মতে এন্তা কথা কহাইছ না হেলা কাম করবার লাগি নিজের ভাতাক নি চিনু মোর ভাতাক মু টঙ্কা চিনলা না চিনি এ মকর তুমি হেন্তা কথা নাই কহলো যে স্বামীকে আমি হাত ধরে করে বিবাহ হইছে বিবাহ বেদি সাড়ে 10 দিগ পালনକୁ সাক্ষী রক্ষি করি আমি বিবাহ হইছে তাঙ্কর মনের দুঃখ দেখে কাহা যে আমি পাপ কাম করবে যে মতে না হেলা কাম করবা লাগি কই আইছো মুই করুছে আর তো কান লাই লাগছে का बोलू को हां वैसा कमानी हमारे भाई के जी कमानी के जगह मां कमानी के देख आजकल रेट बोलथानो হেন্তা নাই ছেলে মকর স্বামী বলা লোক কেড়ে বল লুকটে মন দেখছ না চাণক্য সার সংগ্রহরে চাণক্য ঋষিকটে শ্লোকটে প্রমাণ কলে কা বলি জানিছ নক্ষত্র ভূষণ में चंद्र नारी नाम भूषणम पति पृथ्वी भूषण में राजा विद्या सर्वस्व भूषणम ए मकर आकाशर जेंता तारा मानकर गहणार चंद्र नाइथिले आकाश सुंदर देखा जाए हेंता अमर नारी मानकर पाखे अमर स्वामी माने नाइथिले नारी माने स्वभावर देखा जाए सल्लो मकर और स्वामी थाई थागर में काहले तंगते सम्मान करमी मोर भता ଅଛି আর মুই কমানি করছে লুটো লুকো লোটা খিচি যাইছে পোলারুই যাইছে আমার प्राण भल्लरी काव्यर गंगाधर मेहर पदटी प्रमाण कले का बोली जानिच का बोले स्वामी गुरु स्वामी परम बांधव स्वामी सेवा नारी धर्म स्वामी पदे भक्ति अर्चना रे मति अर्पि करूथिबु कर्म स्वामी होचन गुरु स्वामी होचन परम बांधव स्वामी सेवा करबार हो समग्र नारी समाज धर्म तांगर सेवा करबार तांगर सेवा नै करमु जे
কাহলে এন্দা পাপ পাপ করবি যে মতে নাহারা কাম করলে কই আইছো বলে এটা কাথি আছে বইলু এটা প্রণয় বল্লরি কাব্যরে আছে এটা এটা বিলেই বহিরে আছে বিলেই বহি হ্যাঁ বিলেই বহিরে আছে কেন বিলে বহি বিলেই বহি তুই পড়িছে সর কেন বিলেই বহি ও বলছি ছবিটা মতো বর্ণবদ্র সে মলাটা যে বিলেই বহি যেটা কইছো কা এটা সে ছবিলা বর্ণ বদল হচ্ছে এটা তুই অলগা বহি কହୁଛୁ এটা সে অক্ষর অক্ষ ইস আস উন রুন এক ওটো এটা এটা তো নহে সে এটা বিলে ছাপাল তার লেন এরকি মুটা রহেছি হ্যাঁ আর তার পোস্টার নি জানি হ্যাঁ কেনতা হাসি লেন খালি মুটা দেখি যে তার পোস্টার নি দেখি সতে কা পোস্টার নাই নইথি এটা ভাল লাইছিল মকরা ও স্বামী কেড়ে বললুকতে মন দেখছ না হ্যাঁ হ্যাঁ পতি হি ভক্তি পতি সৎগতি রে পতি ভাগ্য বিধাতা পতি হি ভক্তি পতি সৎগতি রে পতি ভাগ্য বিধাতা আর পতি হি ইষ্ট পতি বৈকুণ্ঠ রে পতি ধর্ম দেবতা আর এতে অন্য তাহলে দুটি করে নারী জন্ম বৃথা আর পর বিরতি কেড়ে অনীতি বিটপি দুটির তুই জানিবু কাহে আর পর বিরতি কেড়ে অনীতি কপটি দুটির তুই জানিবু কাহে হ্যালো এ মকর যার ভাগ্যের যে লেখা হয়েছিলি সে যাই তাকে পাই পার তবে যেতে জুটা ফুটা করলে বি তোমার জুটা ফুটা নাই কাম দিলে মকরা লগন দেখালে খালি বিয়া বর্তন হেবন না গো হে লগন দেখালে আজি খেও পড়ে গলা পরদিন কে হরসেই পড়ে গলা তার দিনে ও পড়ে গলা হে উদ্ভিয়ান ধরি চম্পট যেন হেডা কেতে দেখো যাও হেটা আগরু খড়ি পানি সুঝি করতেছি গো হ্যাঁ খড়ি পানি সুঝি করতেছি হেটা লগন নো হেটা পাবেলু এটা তো আমার মনোজ লোক দেখুছো এটা এই খিও অ খ র খ দেন হই হেটা উপর মালিক লখে দিছেন আগরু বেলে হেটা কো দেবতা নি খায় বিলকুল নাই আর লগন দেখালে দেবতা খাউছে এ বা হেটা তো খালি পিলা হাসি রে এই মকরা সন্তান আইছিল যাহার যোগ জেন্ঠানে থিবারে রহব কর্ম আদরি যাহার যোগ জেন্ঠানে থিবারে রহব কর্ম আদরি আর পতিতে বারু সেবা নাই ন মালেকে বিপিন বিচারি আর পতিতে বারু সেবা নাই ন মালেকে বিপিন বিচারি আর ভাগ্যরে ছিলে পতির কলে ভাগ্যবতী বসাই আর পর পিরতি কেড়ে অনীতি বিটপি দুতিল তুই জানিবু কাহে আর পর পিরতি কেড়ে অনীতি ভাই খাই দুতিল তুই জানিবু কাহে এই মাত্র গণেশের কন্যা পয়সা দে কোলামি কা পয়সা কা পয়সা মা গাড়ি খরচা নি তোকে চন্দ্রে কা খরচা বলা আগতি মোর রে মোর ভাতার কনিয়া এ রানীর জি এ ভাই খাই দেনি হেরি যে মোর ভাতা করে রাজি আদে যেন টোটি চিপুছু না মোর ছুয়াকে অ্যাডজাস্ট করব রানীর জি ভাই খাই দাঁতরি হেতি লাগ তো রহি গলো রে গুঠা মন করবার নিচি হে সবু গাকে যাউছে রংপে কা বলে কি হে নিকি মা হেতান নিকি ভাই খাই নাই গো কালচা কা বলতে মুই তো মকর বসি আরু রানীর ঝি এ মোর ভেতার কনিয়া এ মোর পুর কনিয়া নাই রে মোর পো মিতমা বারে হ্যাঁ মোর পো মিতমা মোর পুর কনিয়া
छोले ना हां चलवा किछ नहीं हो तुम नहीं जा नहीं का कर मामा चोड़ा कर नहीं तो नहीं हेती थो न आज हमरा भी कहे गाली जो कथा हो जन बोले जो कह के के हंता बोले आज हमरा गुर्दू कह देन ना तुम कह देन गणेश और मुन्ना ग मां बाबा हां बोले जैसे न मकर आ से भंजा भंजा भाई केजी तोर दिया रोपत छै कि नहीं रे भंजा भंजा लेबर गुड़ धुकर पान पुछन दौलो मोहलो करछन 21टा सोमवार करछन 35टा नहले मंगलवार करछन और 100 150 500 700 बेलपत्र नजन अरे भाई केजी देखि गुरे आब के दिन दुगु जे गाड़ी खर्चा मुई देमी यार चल आज मा केते बेला छोने गाड़ी पोले आबु जी नहीं नहीं निजवर पैसा दे निजवर पैसा दे हां ए मकरो तुम्हें जानू छो मर सास नंदर खो मैं खरु भार के बाहर नहीं पारबा दिन रात सब बेले काम में सड़ी जाउचे और से पिला जे सत्य कहिचन बोले एंतार जसिन से बाबू को कहि देबो जे ए बाबू घरे हमर घर ढोगा पुली बुला कर जीवे से जदी अति बुझा होचन बोले ई जदी कलेक्टर और कोनिया हेथि दानी के ई तार दिया झाल भी नहीं देता नहीं लोग पूछुत होते न डॉट पांचटा धरसी पारे के बेले केनता के लिखिबा भाभी दे ते गुड़े पूरे सब थी लिखु दिबा लोग 10टा लेखन डॉट धरजन नहीं लिखि पारु जनी 5टा लेखन लिखि छी हाथे दुई गुड़ा पूरा कर लिखु दिबा ए मकरा दरकार नहीं ना भाई हां कावेल भाई चल मकरा मु जो छे ज से प्लाई कहि देमी ज कहि देब ज आगो दुतिका बोइले जाउ छी मुही मोबला सजाने मानिला